यस्या स्फूर्जत्पदनखमणि ज्योतिरेकच्छटाया सान्द्रप्रेमामृतरसमहासिन्धुकोटिर्विलासः सा चेद्राधा रचयति कृपादृष्टिपातं कदाचिन् मुक्तिस्तुच्छी भवति बहुशः प्राकृता प्राकृतश्री कदा वृन्दारण्ये मधुरमधुरानन्दरसदे प्रियेश्वर्या केली भवननवकुञ्जानि मृगये कदा श्रीराधाया पदकमलमाध्वीकलहरी परिवाहेश्चेतो मधुकरमधीरं मदयिता राधा केलिनिकुञ्जवीथिषु चरन् राधाभिधामुच्चरन् राधाया अनुरूपमेव परमं धर्मं रसेनाचरन् राधायाश्चरणाम्बुजं परिचरन् नानोपचारैर्मुदा कर्हि स्यां श्रुतिशेखरोपरिचरन् नाश्चर्यचर्यां चरन् यातायातशतेन सङ्गमितयोरन्योन्यवक्त्रोल्लसत् चन्द्रालोकनसम्प्रभूतबहुला नङ्गाम्बुदीक्षोभयोः अन्तः कुञ्जकुटीरतल्पगतयोर्दिव्याद्भुतक्रीडयोः राधा माधवयोः कदानुशृणुयां मञ्जीरकाञ्चिध्वनिम् अहो भुवनमोहनं मधुरमाधवी मण्डपे मधोत्सवसमुत्सुकं किमपि नीलपीतच्छवी विदग्धमिथुनं मिथो दृढतरानुरागोल्लसन् मदं मदयते कदा चिरतरं मदीयं मनः सुखद वृन्दावन सुखद यमुना तट सुखद कुंज भवन रचो है हिंडोरो सुखद